శ్రీ విష్ణు సహస్రనామ స్తోత్రం. ఓం శుక్లాంబరధరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయే సర్వవిఘ్నోపశాంతయే. యస్య భక్త్యాద్యా పారిసద్యా పరస్వతం విఘ్నం నిఘ్నంతి సతతం విశ్వక్సేనం తమాశ్రయే. వ్యాసం వసిష్ఠనప్తారం శక్తే పౌత్రమకల్మషం పరాశరాత్మజం వందే శుకతాతం తపోనిధిం. వ్యాసాయ విష్ణురూపాయ వ్యాసరూపాయ విష్ణవే నమో వై బ్రహ్మనిధయే వాసిష్ఠాయ నమో నమః. అవికారాయ శుద్ధాయ నిత్యాయ పరమాత్మనే సదైకరూపరూపాయ విష్ణవే సర్వజిష్ణవే. యస్య స్మరణమాత్రేణ జన్మ సంసార బంధనాత్ విముచ్యతే. నమస్తస్మై విష్ణవే ప్రభవిష్ణవే. ఓం నమో విష్ణవే ప్రభవిష్ణవే. శ్రీ వైశంపాయన ఉవాచ శ్రుత్వా ధర్మానశేషేణ పావనాని చ సర్వశః యుధిష్ఠిరః శాంతనవం పునరేవాద్యభాషత. యుధిష్ఠిర ఉవాచ కిమేకం దైవతం లోకే కిం వాపేకం పరాయణం సువంతాకం కమర్చంత ప్రాప్తియుర్వానవా శుభం. కో ధర్మః సర్వధర్మాణాం భవతః పరమో మతః కిం జపం ముజ్యతే జంతుర్జన్మ సంసార బంధనాత్. శ్రీ భీష్మ ఉవాచ జగత్ప్రభుం దేవదేవం అనంతం పురుషోత్తమం సువన్నామ సహస్రేణ పురుషः సతతోక్తితః. తమేవ చార్చయం నిత్యం భక్త్యా పురుషమవ్యయం ధ్యాయన్ సువన్నమస్యంస యజమానస్తమేవ చ. అనాదినిధనం విష్ణుం సర్వలోకమహేశ్వరం లోకాధ్యక్షం సువన్నిత్యం సర్వదుఃఖాదిగో భవేత్. బ్రహ్మణ్యం సర్వధర్మజ్ఞం లోకానాం కీర్తివర్ధనం లోకనాథం మహద్భూతం సర్వభూతభవోద్భవం. ఏష మే సర్వధర్మాణాం ధర్మోధిగతమో మతః. యద్భక్ష్యా పుండరీకాక్షం సవైరచ్చై నరः సదా. పరమం యో మహత్తేజ పరమం యో మహత్తపః పరమం యో మహద్బ్రహ్మ పరమం యః పరాయణం. పవిత్రాణాం పవిత్రం యో మంగళానాం చ మంగళం దైవతం దేవతానాం చ భూతానాం యో వ్యాప్యత. సర్వాణి భూతాని భవంత్యాదివిభాగమే యస్మిన్ ప్రళయం యాంతి పునరేవ యుక్షయే. తస్య లోకప్రధానస్య జగన్నాథస్య భూపదే విష్ణుర్నామ సహస్రం మే శృణు పాపభయాపహం. యాని నామాని గౌణాని విఖ్యాతాని మహాత్మనః ఋషిభిః పరిగీతాని తాని వర్షాని భూతయే. ఋషిర్నామ్నాం సహస్రస్య వేదవ్యాసో మహారుషి ఛందోనుష్టుప్తదా దేవో భగవాన్ దేవకీసుతః. అమృతాంశుద్భవో బీజం శక్తిర్దేవకీ నందనః. త్రిసామహృదయం తస్య శాంత్యజ్జే వినియుజ్యతే. విష్ణుం విష్ణుం మహావిష్ణుం ప్రభవిష్ణుం మహేశ్వరం అనేకరూపదైత్యాత్మం నమామి పురుషోత్తమం. అస్య శ్రీ విష్ణోర్దివ్య సహస్రనామ స్తోత్ర మహామంత్రస్య శ్రీ వేదవ్యాసో భగవాన్ ఋషిః అనుష్ఠుప్ ఛందః. శ్రీ మహావిష్ణు పరమాత్మా శ్రీమన్నారాయణో దేవత. అమృతాంశుద్భవో భానురితి బీజం దేవకీ నందన సృష్టేతి శక్తిః. ఉద్భవ శోభనో దేవ ఇది పరమో మంత్రః. శంఖబృన్నందకీ చక్రీతి కీలకం శాంగగంబా గదాధర ఇత్యస్త్రం రథాంగపాణిరక్షోభ్యైతి నేత్రం. త్రిసామా సామగః సామేతి కవచం ఆనందం పరబ్రహ్మేతి యోనిః. ఋతుః సుదర్శన కాల ఇది దిగ్బంధః. శ్రీ విశ్వరూప ఇది ధ్యానం. శ్రీ మహావిష్ణు ప్రీత్యర్థే సహస్రనామ జపే వినియోగః. ధ్యానం క్షీరోదన్వ ప్రదేశే శుచిమణి విలసస్సైకతే మౌక్తికానాం మాయాక్లుప్తా సమస్త స్ఫటికమణి నిభైర్మౌక్తికైర్మండితాంగః. శుభ్రైరభ్రైరనభ్రై ఉపరి విరచితై ముక్త పీయూష వర్షై ఆనందీనా పునీయాత్ ఐనైన గదా శంఖపాణిర్ముకుందః. భూపాదౌ యస్య నాభిర్వీరశ్చంద్ర సూర్యౌ చ నేత్రే కర్ణావాసా శిరౌజౌ ముఖమపి దహనో యస్య భాసేనమబ్భిః. అంతస్థం యస్య విశ్వం సురనరకగో గోవిగర్భదైత్యే. చిత్రం రమ్యతే తం త్రిభువన వపుషం విష్ణుమీశం నమామి. శాంతాకారం భుజగశయనం పద్మనాభం సురేశం
विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौसेयवासं श्रीवत्साङ्कं कौस्तुभोभासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायकाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवक्षं सरसीरुवेक्षरं सहारवक्षस्थलकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य एव सिंहासनो मरिः आसीनमब्बुदस्यामम् आलताक्षमलङ्कृतं चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्गितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाख्यं सहितं कृष्णमाश्रये। हरि ओम्। विश्वं विष्णुर्दशकारो भूतभव्यभवप्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञो जडेव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्तानुर्भूतादिर्निरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महाशनः अनादिनिधनो दाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो मनप्रभुः विश्वकर्मा मनुस्पर्शः शमिष्ठः सूर्यो ध्रुवः अग्राय शाश्वतः कृष्णो लोहिताक्ष प्रजापनः प्रभुतस्त्रितकुण्डाम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो जेषः शेष प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञा कृतिरत्नवान् सुरेशः शरणं शर्मा विश्वरेता प्रजाभवः संवत्सरो व्याळः पट्टयः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धिः सर्वादिरच्युतः ऋषा कपिलमे आत्मा सर्वयोग विनिश्रुतः वसुमना सत्य समात्मा संविदा समः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतो विश्वयोनि सुशिक्षवः अमृत शाश्वतस्तानुर्वरारो महातपः सर्वदा सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदा वेङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षो सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्द्रंशः चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्गगनान्निजः अनुगो विजयो जेता विश्वयोनिर्वसुः उपेन्द्रो वामनप्रांशुरमोघः सुचिरोज्जितः अतीन्द्रियः सङ्ग्रहो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधु अतीन्द्रियो महामायो महासाहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देशवपुः श्रीमान् अमेयात्मा महाद्विदुः महेश्वासो महीवर्त श्रीनिवास सदाङ्गतिः अनिरुद्धः सदानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिन्नमनोहंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुतपः पद्मनाभ प्रजापतिः अमृत्य सर्वदिक्सिंहा सन्दाता संनिमासिनः अजदुर्मशनः स्वाष्टा विशुरात्मा सुरारिया गुरुर्गुरुतमो धाम सत्यः सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्वाग्नि वाचस्पतिरुदारजः अग्रनिग्रामणि श्रीमान् न्यायो नेता प्रणीहनः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संप्रमर्दनः संवर्तको वैनि अनिलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वसृग् विश्वभुग्विभुः सत्कर्ता सत्कृतः साधु जन्मोन्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टस्थितिः सिद्धार्था सिद्धिसङ्कल्पा सिद्धिदः सिद्धिसाधनः वृषा हि वृषभो विष्णुर्वृषकर्वा वृषाधरः वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः
सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपासिद्धिष्टा प्रकाशनः ओजस्तेजो द्युतिधरा प्रकाशात्मा प्रतापनः बुद्धस्पष्टाक्षरो मन्त्रा चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्भवो भानुशशबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगतस्येतु सत्यधर्मा पराक्रमः भूतभव्यभवन्नाद पवनत्पावनो नलः कामः कामकृत्कान्ता कामः कामप्रदा प्रभुः युगादिकृत्युगावत्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्राजितनन्तजित् ईशो विशिष्टशिष्टेशाशिखण्डीन वृषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युत प्रदित प्राण प्राणदो वासवानुजः अपानिधिरधिष्ठानः प्रमत्त प्रतिष्ठितः स्कंद स्कंदधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तारासूरः सौरिगणेश्वरः अनुकूलस्य वावर्त्य पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो रवीन्द्राक्षा पद्मगर्भशरीरभृत् महाद्विवृद्धो वृद्धात्मा महाक्षो गर्वध्वजः अखिलशरभो भीमा समयज्ञो हविरभिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवाससमृतिञ्जयः वीक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सः महीधरो महाबाहो वीरभानुनिदाशनः उद्भवक्षोभनो देव श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो भुवः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानस्थानरो ध्रुवः परधि परमस्पष्टा तुष्टः पुष्टः सुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिर्मतां श्रेष्ठा धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणदौ प्रणव प्रदौ हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरदोक्षजः ऋतुसुदर्शनकाल परमेष्टि परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विच्चारस्तावरस्तानुर्प्रमाणं बीजमव्ययम् अद्दो नद्दो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विन्नः विश्वो भूधर्मयूको महामनः नक्षत्रनेमि नक्षत्री शमः श्यामा समीहनः यज्ञो महिन्द्रस्य कृतसत्रं शतां गतिः सर्वदर्शी निवृत्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुकृतः सुमुखः सूक्ष्मः सुबोधः सुकृतः सुहृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनस्वपशो व्याप्ति नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मकृद्धर्मी सदा सक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशु विधाता कृतलक्षणः नभस्तिनेमि सप्तस्था सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवगुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमप्रोमृतपः सोमा पुरुजित्पुरुषोत्तमः विनयो जय सत्यसन्धो दासारसात्मतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्बो निधिरनन्तात्मा महोदधि स्वयंतकः अजो महार्व स्वाभाव्यो मित्रमित्रा प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदजाध्यक्ष महाशृङ्गकृतान्तकृत महाभराभो गोविन्द सुषेण कनकाङ्गदिः गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदस्वाङ्गोजितकृष्णो दृढसङ्कर्षणोच्युतः वर्णो वारणो वृक्षा पुष्कराक्षो महावनः भगवानन्दी वनमाली हलायुधा आदित्यो ज्योतिरादित्यो विष्णुर्गतिसत्तमः सुधन्वा कण्डपरशुर्दारुणो द्रविणः प्रथमः दिविसृक् सर्वदृग्वासो वाचस्पतिरयो निजः
त्रिसामासामगस्सामा निर्वाणं वेचजं विशक् संन्यासकृत्समस्सान्तो निष्ठशान्तिपरायणः सुभगस्सान्तिदस्रष्टा कुमुदकुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभोषा वृषप्रियः अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवासा श्रीपति श्रीमताम्बरः श्रीधर श्रीनिवासा श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेया श्रीमालोकश्रेयाश्रयः स्वक्षस्वङ्गसदानन्दो नन्दिर्ज्योतिगणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सद्गीति चिन्ह संशयः उदीर्णा सर्वतः चक्षु अनीशः शाश्वतः स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशनः अर्चिष्मानर्चितः कुम्भो विशुदात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिधरः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमि विहावीरः शूरः सौरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः कामदेव कामपालः कामीकान्तकृतागमः अनिर्देशवपुर्विष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मविवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः क्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः तव प्रियस्तोत्रं स्तुतिरोत्तमरणप्रियः पूर्णपूर्णहिता पुण्यकीर्तिरणामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हरिः सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायणः सूरसेनो यदुष्टेष्टा सन्निवासः सुयामुनः भूतावासो वासुदेवः सर्वस्वनिलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्गलोपराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्ता शतमूर्तिर्शताननः एको नैकसः किं यत्पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गतिः वीरः विषमशून्यो वृषाशीरचनश्चलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोककृत् सुमेधामेधजो धन्यो सत्यमेधाधराधरः तेजो वृषो दुधिधरः सर्वशास्त्रभृताम्बरः सग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्ति चतुर्बाहो चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्बाहः चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गणो दुर्गो दुरावासो दुरारिः सुभाङ्गो लोकसारङ्ग सुतन्तु सन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्नाभः सुलोचनः अर्जो शृङ्गी जयन्ती सर्वविजयी जो वाजस्सनिशृङ्गी जयन्ता सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्य सर्ववाग्मीश्वरेश्वरः महावृदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः पुन्दरः कुन्दः पर्जन्यः पावनो नलः अमृतांशो मृतवपो सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुहृदः सिद्धः चतुर्जित् चतुर्तापनः नैक्रोधो दुम्बरो जस्ता चाणूरागनिषूदनः सहस्रार्जित सप्तजिह्वा सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिरनयोचिन्त्य भयकृद्भयनाशनः अनुर्वस्तुतस्थूलो गुणगुर्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वासो प्राग्वंशो वंशवर्धनः भारभृत्कलितो योगी योगी च सर्वकामदः
ఆశ్రమశ్రవణः శ్యామ సువర్ణో వాయువాహనः ధనుర్ధనో ధనుర్వేదో దండో దమయితాదమః अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्या सत्यधर्मापरायणः अभिप्राय प्रियारोर प्रियकृत्प्रीतिवर्धनः विहायासगतिर्ज्योतिर्सुरुचिर्हृतबुग्विभुः रविर्विलोचनः सूर्य सवितारविलोचनः अनन्तो ऋतभुग्भोक्ता सुखदो नैकदोऽग्रजः अनिर्विघ्नः सदामर्षि लोकधिष्ठानमद्भुतः सनातनतमः कपिलः कपिरव्ययः स्वस्तिदः स्वस्तिकृत् स्वस्ति स्वस्तिरुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्र कुण्डली चक्री विक्रमूर्ति च शासनः शब्दातिगः शब्दसः शिशिरः सर्वरीकरः अक्रूरप्रेषलो दक्षो दक्षिणश्रवणाम्बरः विद्वत्तमो वीतभयः पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवनपर्यवस्थितः अनन्तरूपोऽनन्तश्री जितमन्युभयापहः चतुरास्रो गभीरात्मा विदिशो व्याधिशो दिशः अनादिरुद्भवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादि भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दाता पुष्पः च प्रजागरः उद्भवः सद्गदाचार प्रणदप्राणवप्पनः प्रमाणं प्राणनिलयं प्राणजृक् तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरातिगः भूतभः स्वस्तिविस्तार सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्ञा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत् यज्ञकृत् यज्ञी यज्ञभुक् यज्ञसाधनः यज्ञान्तकृत् यज्ञगुह्यम् अन्नमन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैकानः सामगायनः देवकी नन्दनः स्रष्टा क्षितिः पापनाशनः शङ्खबृन्नन्दकी चक्री शार्ङ्गगङ्गा गदाधरः रदाङ्गपाणिरक्षोभि सर्वप्रहरणायुधः श्री सर्वप्रहरणायुध ॐ नमः इति वनमाली गदी शाङ्गी शङ्की चक्री चरन्दति श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वनमाली गदी शाङ्गी शङ्की चक्री चरन्दति श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वासुदेवो विरक्षतु ॐ नमः इति श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने यदक्षरः परभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं संयतां देवा नारायण नमोस्तुते। जय श्रीमन्नारायण।